निसनिया मन कर रथे अइसने वाले, ऐसे बजाथे, वैसे टाइप के हरे। ये देखिस, त ऐसे भीड़ म ए दारी तो मेला ठेला आत के तो धमाल मचाना है, काबर कि कार्तिकेश्वर मेला लगने वाला है जल्दीच, अगले महीना म स्टार्ट है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम, नमस्कार, welcome to new vlog. त आज के वीडियो रही छत्तीसगढ़ी मेंझरा, यानी कि बन गे हवं का अपन देसी भाषा म। मेंझर भी जाही हिंदी, छत्तीसगढ़ी, त आप मन मस्ती करिहा अउ वीडियो ला लाइक जरूर करिहा। त चलो, आज एक ठो ट्राइपॉड मंगाए रहें, बहुत दिन से सोचत रहें, काबर कि टूट गे रिहिस हर, देखो टूटा है बहुत दिन से, एकर खाल के पार्ट, यानी कि नीचे के पार्ट, ये देखा सकत है, ये ऐसे रहिस, डिजिटेक कंपनी के रहिस मिनी ट्राइपॉड। ये देखो, एठन ले नीचे तरफ टूट गे रहिस, मतलब ये हर ओकर टूटा पार्ट भी दिखात हूँ। ये देख सकत हो, टूट गइस हर, बहुत दिन चलाए ना, तेकर वजह से। त चलो, अब नया ला दिखाथन और अनबॉक्सिंग करथन। और अभी बजत हे 9 रात के, और आज है 26 अक्टूबर। त चल देखा, ये देख सकत हो डब्बा, फ्लिपकार्ट, फ्लिपकार्ट लिखाइस हे हर, ये देख सकत हो। और ये अपन एड्रेस, आज ही चाहिए शाम के। त चलो, बहुत लंबा तो डब्बा दिखत हे, लगभग 2 फीट लागत हे। और ये डब्बा झिन भेजना रहिस, काबर कि छोटे होही, 12 इंच के बोलिस हे। ये देख, एठन ला पहले खोल डार रहे, काबर कि आथे त देखिच लोग होथे के दो। कोई ठन खोल डार रहे, काबर कि इन देखे मन नहीं माढ़े, उसने बात है। ये देख, कर अंदर एक ठन मिलिस हे मोबाइल होल्डर, एमा मोबाइल अटकाबो अउ दिखाबो। और एकर अंदर ये, वाह, ये देख सकत हो। अउ का का है? ये टैक्स इनवॉइस का का लिखाइस हे, पढ़ लेहू आप मन। त ये हर जाही बाहर और ये हर जाही खातू ढोढ़ा, लेस दुसान के खातू पानी। चलो, ये पन्ना, पन्ना के अंदर ये दिखत हे दुदुल बाजा, दिखत हे ना, मस्त। निसनिया मन कर रथे अइसने वाले, ऐसे बजाथे, वैसे टाइप के हरे। ये पन्ना खाली अभी जाही गोबर गादा। त चला, एक दिख सकत हे मस्त हर, बढ़िया चला के, बहुत दिन से ट्राई करत रहे, मंगाहूँच कह के। भले ठन खोज लें फ्लिपकार्ट म, लेकिन यही हर अच्छा लागिस। त चला, ये देख पन्नी में पैक है, ये ला खोल लेथन। ये दे, दिखत हे, ये मोबाइल हटा खींच करके, ये दे मोबाइल कवर लगे दिखात हँव आप मन ला। ओह, मुड़ जात हे। ये दे, ऐसे लगही, अउ एमा रही नीचे लगाथन। और ये हरे 90 डिग्री के, ये दे, पूरा घूम जाथे एक बार चारों तरफ। ये दे, ये डगर दिस हे दू ठन, ए पार भी लगा सकत हन, ए पार भी लगा सकत हन, ए पार लगाथन नीचे तरफ। जल्दी जल्दी, ये देखो लगिस हे, ऐसे खड़े भी हो सकत है। अब मोबाइल अटकाना है, त चला अटका के देखथन। ये देखो, इसने अटकही, ये हर काबर है, काबर कि एक ठी मोबाइल, गरीब आदमी, अपन सपोर्ट करे त जल्दी लेबो आईफोन इसने। ये दे, आईफोन लिखाइस हे, कवर मंगाए रहे, काबर कि साथ रहथे लेके। त ऐसे ब्लॉगिंग करना है, ये देख सकत हो आप मन ला, ठीक है। अभी देखिस, त ऐसे भीड़ म ए दारी तो मेला ठेला आत के दो धमाल मचाना है, काबर कि कार्तिकेश्वर मेला लगने वाला है जल्दीच, अगले महीना म स्टार्ट है। और हमर गांव में मेला है 28 के नाटक गणेश उत्सव, आप मन अइहो देखे, 27 नहीं, 28 और 29 के, और कल ले शायद डांस होही तक पता नहीं है मोला तो, लेकिन जरूर देखा आप मन ला, नहीं अइहो त मोर वीडियो ला जरूर देखे। तब तक सब्सक्राइब करके रखो। और पुराना है, मंगाए रहे एक ठन माइक, एकर अनबॉक्सिंग करता रहे, आप मन चैनल में जाइहो, विजिट करिहो, बहुत अच्छा माइक है, बोया माइक, 1500 आसपास के ले रहे हैं। और ये पड़ गइस मोला 350 से 400, 350 से 400 के बीच। त आप मन लेना चाहिए ये वाला, ठीक है, एला लेना चाहिए। त लिंक डिस्क्रिप्शन में है, आप मन क्लिक करिहा, डिस्क्रिप्शन खोलिहा और देखिहा, फिर परचेस कर लिहा अगर अच्छा लागी त। काबर कि आप मन ला कमीशन मिलही 5% डिस्काउंट के साथ, अगर मोर लिंक से आप मन जइहो त, ठीक है। त चलो, और ये है बोया माइक लगाए रहे हैं वाला, ये दे सेटअप करी था बोया माइक के साथ मोबाइल ला। ये दे, एला अलग से मंगाना पड़ गइस मोला। काबर कि एमा बोया में खटका के जैता है। कइसे लगथे तेला तो सेट करके दिखात हन आप मन। ये हरे असली माइक दे बोया के, और ये हरे ओकर का कथे हल्ला गुल्ला भले झिन सुनाओ करके, नॉइज कथे ओला। ये दे लगिस, और ये रही माइक्रोफोन मेर तरफ, और मोबाइल, ये दे मोबाइल के दो, ये रही एमा, और ये दे ओकर पिन दिखत हे मोबाइल के, ये महू एला फिर बनाबो ऐसे दिखत हे, एला भी लगा दी, चलो लगाथन। ये दे लगिस ना ऐसे। त वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताइहा। और अब तो मेला आत हे, के दो कार्तिक मेला धूमेच मचाबो, जैसे कि बताए रहे आप मन ही हमरो गाँव देखे, 28 के नाटक है और 29 के और 30 के विसर्जन करना है मूर्ति ला, ठीक है ना। तो चला आज की वीडियो इसने रही, अलवा जलवा बने रहे, छत्तीसगढ़ी बोली भाखा मेंजरा मुंजरा हो गई। तो लाइक करियो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करियो, काबर कि अभी मेला में धमाल मचाना है। इस सेटअप ला देख के सब देख तो पाही पूरे जाही, मतलब का करता है कह के। तो चला वीडियो लाइक करा और चैनल ला सब्सक्राइब करके जरूर दबाया। तो कैसे लगे वीडियो, ठीक है, बाय बाय, और मेला में मिलथन नेक्स्ट वीडियो में। चलो राम राम संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, अभी वही ट्राइपॉड में सेटअप कर डारे और माइक ला भी लगे हाँ। अब किसे आवाज़ आत हे एला तो मोला पता नहीं, आप मन सुनत होही तो आप मन ला बताइयो और कमेंट करके बताइयो अच्छा आत हे कि नहीं आत हे। और देखो ज़्यादा हिलत डुलत भी नहीं है, काबर के अच्छा सेटअप बन गिस हे। ये माइक ला भी लगाए, बोया माइक ला। तो चला कैसे लागिस वीडियो, ठीक है, बाय बाय, टेक केयर।